अॼु असां जे सूरत पढ़ंदासीं उहो सुर आहे सुर सोरठ। सुर सोरठ जी शुरूआत असां किरदारनि सां कंदासीं त हिन सुर में कहिड़ा कहिड़ा किरदार आहिनि, छाकाणि त ही जेको तमामु अहम सुरनि मां हिकु सुर आहे जेको राग ते पिणु आधारियल आहे। पहिरियों अचो त हिन किरदार जेके आहिनि उन किरदारनि ते ॻाल्हायूं, उन खां पोइ सॼो किताब। कंहिं ज़माने में रायडियाच नाले हिकु राजा जूनागढ़ ते राज कंदो हो। सभ खां पहिरियों जेको किरदार आहे उहो रायडियाच आहे। रायडियाच जो ॿीजल वरी भाणी जो आहे जेको संदसि भेण जो पुटु आहे। ठीकु आहे। उन खां पोइ जेको अहम किरदार आहे उहो राजा अनिराय आहे। राजा अनिराय खे पहिरियों ई तमामु घणियूं धीअर हुयूं। हिकु भेरो ॿीहर उनखे धीउ ॼाई त हुन छा कयो त उन धीउ खे लोहे छॾियो वञी दरिया में जिते वञे। उनजी धीउ हिकु चारण खे हथ आई, उनखे पाले वॾो कयो ऐं नालो रखायसि सोरठ। ठीकु आहे। इन खां पोइ जॾहिं असां अॻिते हलूं था त अॼु हिकिड़ो ॾींहुं सुभाणे ॿियो ॾींहुं ॿीजल, अॼु नंढो सुभाणे वॾो, हेॾां सोरठ अॼु नंढी सुभाणे वॾी पई वधी आहे। ऐं सोरठ जॾहिं वॾी थी त उनजी हंधे मागे जेको आहे हा हुस्न जी हाथ फेरिजी वई त सोरठ हेतिरी त ख़ूबसूरत आहे ऐं एतिरी त उनजी जेको आहे हुस्न जी हाथ आहे। जॾहिं इहा ॻाल्हि अनिराय खे ख़बर पई त हुन उन चारण ॾे जेको आहे संग घुरण जे लाइ नियापो मोकिले छॾियो। चारण हेॾो वॾो जेको आहे संग ईंदे ॾिसी उन हा करे छॾी ऐं चई ठीकु आहे तव्हां अचो, मां तव्हांखे संग ॾियां थो। ॿी तरफ़ वरी जॾहिं राजा रायडियाच खे ख़बर पई त संदसि मुल्क मां अनिराय अची जेको आहे सो परणिजी वञे थो ऐं उहा बि सदा मलूक सुहिणी छोकिरी, त हुनखे कावड़ लॻी। हुन चारण खे घुराए उनते ॾाढी मलामत कई। मलामत करण खां पोइ उन छोकिरीअ यानी सोरठ खे पंहिंजी पंहिंजे घर में राहे छॾियो ऐं उन सां शादी करे छॾी। उनजी कावड़ अनिराय खे तमामु घणी आई ऐं अनिराय पंहिंजो लश्कर वठी रायडियाच खे जेको आहे सां मुक़ाबिलो करण आयो। पर सांद 12 महीना हू बॉर्डर ते या सरहद ते वेठो मुक़ाबिलो कंदो रहियो, पर उनखे कामयाबी हासिल कोन थी। जॾहिं उनखे कुझु बि हासिल न थियो त हुन ॾिठो त हाणे कंहिं तरीक़े सां मां हिन खां बदिलो वठां। ऐं बदिलो वठण लाइ छा कयो, हिकु थाल मोहरनि सां भरे सारे मुल्क में होको ॾियारियई त जेको रायडियाच जो सिर वठी ईंदो तंहिंखे हिकु थाल मिलंदो ऐं ॿियो बि जेको घुरंदो सो मिलंदो। हाणे त ॿीजल जी शादी थियल हुई। ॿीजल जी ज़ाल जेका हुई उहा तमामु लालची हुई। उन लालच में अची करे उहो रतन टिकन हीरनि जवाहरनि जो जेको हार हुयो उहो वठी पाण टकी चयो हुन अंजाम ॾेई छॾियो त मुंहिंजो मुड़ुसु जेको आहे उहो रायडियाच जो सिर लुणी ईंदो। जॾहिं घर आयो उन संदसि ज़ाल ॿीजल खे इहा ॻाल्हि ॿुधाई। ॿीजल खे जॾहिं ॻाल्हि ॿुधायई त हीअं त हुन चयो ख़ुदा जी बंदी तो छा करे छॾियो। पर हाणे जेको वचन जेको ॾिनल हुयो सो पालण जे लाइ ॿीजल निकिरी पियो। जॾहिं ॿीजल निकिरी पियो उते वञी त उन जे लिहाज़ खां उहो सुरंदो खणी वियो। छाकाणि त असां हिते चवंदा त हिन में साज़ जो ज़िक्र आहे। हिकु सुरंदे जो ज़िक्र आहे ऐं ॿियो हिकु साज़ आहे हिन जो जेको हिकु सुरंदो आहे ऐं ॿियो हिकिड़ो साज़ आहे चंग। हिन साज़नि जो असांखे ज़िक्र मिलंदो। उहो पंहिंजो सुरंदो ऐं चंग खणी उते ॻाइणो। छाकाणि ॿीजल सुरंदो ऐं चंग एॾो त ख़ूबसूरत वॼाईंदो हो जो पखी पखण वण टिण गुल ॿूटा जेके हुआ उहो संदसि गिर्द ते वेही रहंदा हुआ जेको हुन सिखियो हुयो। इहो खणी करे सुरंदो ऐं चंग खणी उहो राजा रायडियाच जे मंज़िल खां निकितो अचे ऐं जॾहिं हुते पहुतो अची त हू हुते चंग वॼाइण ऐं सुरंदो वॼाइण शुरू कयई। हुन एॾो सुरंदो चंग वॼायो जो राजा जेको आहे हुनते मोहित थी पियो ऐं हिनखे चयईं त हिनखे घुरायो हिते। त हुनखे हीरा जवाहर रत टिका ॾींदो वियो ऐं हीउ अञा वधीक चंग खे जेको आहे चोरींदो वियो ऐं चयईं त घुर मंगणा जेको घुरणो अथई, घुर मंगणा जेको घुरणो अथई चई मूंखे साईं रतन टिकनि जी का ज़रूरत ई कोन्हे का। तूं कंहिंखे बि जेको आहे सवाल ई कंदो करे दर खां मोटायो कोन्हे को, मूंखे तुंहिंजो सिर घुरिजे। त रायडियाच जो कॾहिं पाण छा कयो जो पंहिंजो सिर लुणी उनखे हथ में ॾेई छॾियो। जॾहिं सिर लुणी उनखे हथ में ॾेई छॾियई त जॾहिं सिर खणी अची अनिराय वटि पहुतो अचे त अनिराय हुनखे हथल करे चयो हे सोथई तूं थोरी लालच हेड़े सखी सरदार जो सिर लुणी आयो आहीं। हाणे तोखे हुते नेकाली आहे, हिन मुल्क मां निकिरी वञे। रायडियाच जो सॉरी
बीजल जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी त बीजल ज़मीन जे हेठां पेर हेठां ज़मीन निकिरी वई ऐं हू अॻिते हलंदो रहियो ऐं तंहिं हाणे छा कयूं हू तकड़ में हुते भॻो जीअं भॻो वञे त रायजाच जेको आहे सो अॻे ई जेको आहे उहो चिता ते चढ़े पियो थो ऐं सोरठ छठी थियण जे लाइ तयारु बीठी हुई। हा जीअं ई सोरठ छठी थियण लाइ तयारु बीठी हुई त हिन पाण बि खणी उन बाहि में पंहिंजो पाण खे साड़े भस्म करे छॾियो ऐं इहो हिन जो रूहानी रामगंज जो ज़िक्र आहे जेको शावती भिटाई चयो आहे त माना लालच में अची करे कंहिं वीर में अची करे पंहिंजो पाण खे पनाह न कजे। ऐं ॿियो हिते ॿी ॻाल्हि आहे त मुर्शिद जे चवण ते यानी कि जेको कामिल लॻाए उनजी हक़ ऐं सच ते माण्हू पंहिंजो पाण कुर्बान करे छॾींदा आहिनि। कुझु शेर आहिनि इन शेरनि ते असां ॻाल्हाइनि हिन सुर खे ख़तमु कंदा सघां त ही सभु सुर जीअं त असांखे ख़बर आहे उहो किसे मां वाज़े थी वियो जिन में सिर्फ़ु असांखे इहो ॾिसणो हुयो त किरदार कहिड़ा आहिनि। किरदार छा हुयो त रायजाच ऐं बीजल पाण में मामो भाणेजा हुआ, अनीरा ऐं सोरठ पाण में पीउ ऐं धीउ हुया। अहिड़े नमूने सां जेका अनीरा जेको चारण वटि संग घुरण पियो मतिलबु त पंहिंजी धीउ जो संग घुरण पियो वियो जेकॾहिं ईअं थियो त इहो हड़प थी वञे हा इन जे करे विच में रायजाच आयो ऐं रायजाच उन सां शादी करे छॾी ऐं उनखे इहो थियण न थियो। हाणे जेको उन किसा आहिनि उहे किथां शुरू थिए थो उनखे असां ॾिसूं था त अल्लाह जी आस करे हलियो बीहाई चारण ॿधा चंग जेको असांजो साज़ आहे उहो के जहिड़ा ऐं जियाई ॾोली रायजाच जी ॾोरां विछाई वेनती वाहिद दर तहवीर कयाई सबाझा साईं राव रिझाई राग से माना बीजल पंहिंजे राग सां बीजल पंहिंजे सुरंदे सां बीजल पंहिंजे चंग सां राव यानी कि रायजाच खे एॾो त रिझाए छॾियो हुयो जो हुन हीरनि जवाहरनि जी त आछ कई जॾहिं हिन गुल कई सिर जी त हू सिर ॾियण लाइ बि तयारु थी वियो। इन जे करे चए थो जाजक जूनागढ़ में को अताई आयो तंहिं कामिल कढी कीनरो वेही वॼायो शहर सॼो ई सुरसी चंद न तपायो दायूं दरमांदियूं थियूं भाइयुनि ॿाधायो चारन खे चाहियो त मारी आहे मङणो त मङणो जेको आहे उहो ज़रूरत हुनखे आहे सिर्फ़ु आहे त छाजी ज़रूरत आहे उन सिर जी ज़रूरत आहे उहो सिर ॾियो त मां जेको आहे अॻिते वधां। इन करे चए थो दातार ऐं मङणे कोन वसीले विच जेको दातार माना जेको ॾींदड़ आहे ॾियो कंहिं उन रायजाच पंहिंजो सिर ॾिनो। मङणो केरु हुयो मङणो यानी सेकड़ो जेको घुर्जाऊं हुयो उहो बीजल हुयो। दातार ऐं मङणे कोन वसीलो विच साई काल तंदुनि जी शाही चारण चित जे हिते जे हुते त ॻाल्हि मिड़ियाई हिकिड़ी माना मङणे ऐं दातार में को फ़र्क़ु कोन हुजे हुते हुजे या हिते हुजे ॻाल्हि मिड़ई साॻी आहे। सखी ऐं रायजाच ऐं मङणहार जेको बीजल आहे विच में को फ़र्क़ु हिजाब न रहियो सोई कुंदुनि में आलाप हो जेके चारण जे मन में हो जेको बीजल के अंदर में हो सो सिरंदे खां पे चोरियाई ऐं हिते ज़मीन ते हो या हुते महल में हो त हिकिड़ी ॻाल्हि ते अदा कयई ऐं सिर जी घुर पे कयई जेका उनखे हमेशह जे लाइ मिली वई। हीअ सुर आहे जंहिंमें सोरठ जो वर रायजाच हुयो उनखे सुरलोनी पंहिंजो ॾिनाई तॾहिं चए थो सोरठ मुई सुख थियो खेमा हया खंगार थियो राग रूप सो लॻी तंज कंवार सो दठी कचे पार बसो राजा राज़ी थियो। हाणे इहो जेको राजा आहे उहो राजा मेरा ख़ालिक काइनात आहे जेको राज़ी सिर्फ़ु उन सां थींदो आहे जेको पंहिंजे अंदर जी आग खे उझाईंदो आहे ऐं अंदर जो जेको बुग़्ज़ कीनो नफ़रत आहे उनखे ॿाहिरि कढी छॾींदो आहे ऐं जेका ग़ज़ब जेका आहे उनखे ॿाहिरि कढंदो आहे उन सां ई थींदो आहे। ऐं हिन जो मशहूरु जेको शेर आहे गुल छिनो गिरनार जो पतन थियो पुतीन सैसिंग सोरठ जहिड़ियूं उभियूं ओसारीन चोटा चारण हथ में सिर सिंगारियो दीन नारियूं नाद करीन राजा रात रम थियो यानी कि उहा जेका सोरठ हुई उहा पंहिंजे घर सां पाण सती थी अॻिते हली वई। हिन सुर जो जेको मक़सदु आहे उहो इहो आहे त पंहिंजे मुर्शिद कामिल जे राह कॾहिं बि न छॾिजे उनखे हमेशह पंहिंजे राह ते हलण सां ई अॻियां हलंदो रहे। ओके अल्लाह हाफ़िज़।